फ्लॉप हो गए, ओखर से दुखी नहीं रहा। मैं आपके सबसे रिक्वेस्ट करता हूँ भैया, पिक्चर ला रिलीज होन दो और देख लो, देखे के बाद आप गारी बकाओ, बिल्कुल मोला स्वीकार है, देख लो, लेकिन पिक्चर ला एक बार देखो और देखे के बाद गाली बकहू तो सर आंखों पे, बिल्कुल है ना, काबर की लव स्टोरी, लव स्टोरी। कोशिश करथन हमन, तो भैया वो पिक्चर में आओ ना। जित्तू के दुल्हनिया में आप मन ला फेमस जोड़ी देखे मिली जित्तू अउ शालिनी विश्वकर्मा के। तो सर, आप मन ये पिक्चर ला बनात हो निर्देशक के तौर में आपके, तो ये उम्मीद लगा है पब्लिक ह कि जैसे एकर गाना हिट होइस हे, जी, जी। तो एमे आप मन का बोलना चाहत हो? उम्मीद है आप लोग के, मतलब, ये पिक्चर? उम्मीद तो पूरा है, है ना? जैसन जीतू अउ शालिनी ला पसंद करथे पब्लिक ह, जे रूप में ओकर कई ठन गाना मन हाईलाइट होए हे अउ जौन रूप में देखना चाहथे, वही कहानी है पिक्चर के, पूरा कहानी है, पति पत्नी के कहानी है, प्यार मोहब्बत से शुरू होथे, पति पत्नी बन जाथे, लेकिन ओकर बाद एक पारिवारिक मूल्य के कहानी है। पति पत्नी के दायित्व के साथ परिवार के भी हमर प्रति कुछ फर्ज है, माता पिता के प्रति फर्ज है, भाई बहिनी के प्रति फर्ज है, समाज के प्रति फर्ज है, हमर गांव के प्रति कुछ फर्ज है, है ना, संगी संगवारी के प्रति फर्ज है। का हम शादी कर लेन, पति पत्नी हो गेन, तो हमर दुनिया उहें तक सिमट गे कि ओकर बाहर भी कुछ दुनिया है? जी। ये फर्ज ल नहीं भूलना चाहिए। यही ऊहापोह के सामंजस्य के कहानी है, यही पारिवारिक मूल्य के हमर ये कहानी है फिल्म जित्तू के दुल्हनिया। हमर छत्तीसगढ़ के कुछ खास वर्ग, हम वर्ग है जो हमेशा ना हमर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री ले एकदम थोड़ा सा खिन्न रथे। जी, जी। ओकर मन के शिकायत हे खाली लव स्टोरी, लव स्टोरी। एकर बारे में ओमन दर्शक मन ला का कहना चाहत हो? वो जौन दर्शक मन ह ऐसे बोलथे लव स्टोरी, लव स्टोरी, ओखर मन से पूछना चाहत हूँ मैं ह। दईहान बनिस हे, है ना? और आपके जौन अभी मदरा जी बनिस हे, ओखर बाद अतेक बड़ नेशनल पुरस्कार मनोज भैया बनइस, है ना? घाटा खा के बनइस, 5 साल तक वो फिल्म लेके कतका नहीं भटकिस बेचारा, 2-2.5 करोड़ रुपया पैसा लगा के बनइस, वो नेशनल पुरस्कार मिलिस जौन फिल्म ल, है ना? ओकर बाद छत्तीसगढ़ गवर्नमेंट ओला अतेक हाईलाइट करिस, वो फिल्म ल देखे बर काबर नहीं पहुँचिस? काबर कि वो फिल्म ह लीक से हट के फिल्म है, बहुत क्लासिक फिल्म है, बहुत अच्छा फिल्म है। तो बोलना आसान है, लीक से हट के बनाए के कोशिश करथन हमन। तो भैया वो पिक्चर में आओ ना तुमन, दर्शक, हाँ, दर्शक आओ। तो दर्शक है जौन हवे, आम दर्शक जौन है, जेमन टाकीज तक फिल्म देखे ला आथे, ओमन ही लव सीक्वेंस एखर ओखर फिल्म ज़्यादा रहिथे, उही में ज़्यादा दर्शक आथे। तो बोलना आसान है, टाकीज तक वहाँ तक नहीं आने। तो सतीश भैया के भी आप जतका फिल्म देख लो, पारिवारिक और लव स्टोरी यही रहिथे। काबर हिट होथे, सतीश भैया ल मालूम है कि बोलही कुछ भी, लेकिन देखे बर वही लाथे। और मैं ह बिल्कुल सतीश भैया के रास्ता में चलता हूँ। वो सतीश भैया बहुत ऊंचा इंसान है, है ना? वहाँ तक पहुँचे बर अभी मोला सात जन्म लेना पड़ही, काबर कि ओखर चीज से हम सीखथन सब, मैं ही नहीं सीखा हूँ जी। छत्तीसगढ़ के जतका कलाकार है, तमाम सब सीखथे। कुछ सतीश भैया ला तो ऐसे पकड़ है, कौन मेर पब्लिक हाँसही, कौन मेर ताली बजाही, कौन मेर सीटी बजाही, कौन मेर रोवाना है, कौन मेर का करना है, एक एक चीज मालूम। नब्ज पता है दर्शक वो जादूगर है फिल्म के। ओखर फिल्म से हमन कुछ कुछ सीख के हमू मन कोशिश करथन। खासकर मैं तो भाई, सबके अपन अपन बनाए के टेक्निक है जी। मैं कोशिश करता हूँ सतीश भैया के पैटर्न में कुछ थोड़ा बहुत बना सकूँ। जी। हाँ, वो सतीश सर के नाम ले तो एक मोला ख्याल आ गई कि वाकई में सर, हमर जो छत्तीसगढ़ के दर्शक है, सतीश सर के प्यार ला भरपूर मया दुलार देथे। बिल्कुल, बिल्कुल। लेकिन अपेक्षाकृत जैसे कि आप मन अउ कोई दूसरा डायरेक्टर है, ओमन ला उतना प्यार नहीं मिल पाए। हाँ। दर्शक मन हमेशा सतीश जैन जी वही पिक्चर बनाथे, आप मन भी वही पैटर्न फॉलो करथो। हाँ। लेकिन आप अउ दूसरा मन के जो कोशिश करथो, वो बेचारा मन अच्छा पिक्चर बनान, हाँ। काबर पिक्चर आसानी से नहीं बने, बहुत पैसा, बहुत मेहनत, बहुत समय लगथे, बोलना आसान है, जैसे कि आप मन बोलत हो। बाकी में सही बात है, आप मन फील्ड लाइन में आहू तो आप मन पता चलही कितना मेहनत है। तो वो सब दर्शक मन के लिए। कारण का है भैया, देखो सतीश भैया के जौन फिल्म थे, सतीश भैया शुरुआत जौन करिस हे, जी। पनाह जैसे फिल्म से करे, जब नसीरुद्दीन शाह, जी। एक्टिंग करे, बड़े बड़े पांच हीरो रहिस हे। जी, जी। ऐसे बड़े बड़े कलाकार के पिक्चर ला लिखिस पहली बार। कोई छत्तीसगढ़ के आदमी जाके नसीरुद्दीन शाह जैसे कलाकार ला वो लिखाए, काम कराए, सही बात। तो ओखर कैनवास हमेशा बड़े रहे। जी। चाहे भोजपुरी सिनेमा होय, चाहे छत्तीसगढ़ी, वो हल्का फुल्का पिक्चर नहीं बनाए। जी। है ना, छैया भुइयां भी बना रहिस जौन समय, उस समय 17 लाख, आज जौन समय बना रहिस हे, अब अभी के 2 करोड़ के बराबर है। ज्यादा। हमर, हाँ, बहुत, हमर काबर के हमर प्रोड्यूसर मन जौन रहिथे, थोड़ा कम बजट वाले रहिथे, है ना, सबो ल वैसे प्रोजेक्ट नहीं मिल सके। हाँ। और सतीश भैया बहुत बड़े नाम हो चुके हैं। जी। ओकर पीछे 50 आदमी जुड़िस, सतीश भैया बड़े कैनवास के फिल्म बनाथे। हमू मन कोशिश करथन कि हमर जौन बजट है, तेमा अच्छा से अच्छा मूवी बना सकन, अतका बना सकन कि पब्लिक के मया दुलार मिले। और कोशिश जारी है, एक दिन धीरे धीरे, धीरे धीरे आगे बढ़बो। अभी सर, पिछले हफ्ता में भी आपके पिक्चर ऐसे लगातार दो पिक्चर हो गए, मतलब, तो हमर छत्तीसगढ़ सिनेमा में टाकीज के एक तो कमी है, ऊपर से पिक्चर लगातार आत हे, एकर से भी प्रभाव पड़त होही आप मन के कारोबार में? बिल्कुल प्रभाव पड़थे, बिल्कुल प्रभाव पड़थे। ये पिक्चर ह 1.5 साल पहली शुरू हो रहिस, वो पिक्चर जेला हमन कहाथन। जी। वो 1.5 साल, अब वो रिलीज होत होत कोई घटना से टलत टलत, अभी एके संग सकला गे, तेला हमन का कर सकत हन, है ना? काबर कि वो निर्माता मन भी देखथे कि अभी अगस्त के बाद फिल्म चले नहीं, जी। तो अगस्त तक ही लगाना है। अभी मई और जून तो सतीश भैया के फिल्म धुआंधार चलत रहिस हे। 50 दिन। अब जुलाई और अगस्त में 1.5 महीना के कुछ पीरियड है, तेने में फिल्म लगाना है, तो ककरो पास टाइम, ओकर बाद 3 महीना पिक्चर चलबे नहीं करे, गणेश पक्ष से लेके दिवाली के जात ले नहीं चले, तो निर्माता मन के भी मजबूरी है। और फिल्म अतेक बनत हे, एक एक साल में 30-30, 35 फिल्म बनत हे, सब जानथे हमन ला घाटा हो चुका है, जी। लेकिन ये सीजन में नहीं लगाबो तो फिर हमला 6 महीना वेट करे ल पड़ही, और वो समय फिर 10 ठन फिल्म आ जाही, तो हमला रिलीज तो करे ल पड़ही, ये मजबूरी में रिलीज होथे। और रिस्पांस जतका मिलना होथे, मिलथे। अभी जोन हम पिछला पिक्चर करे हन, जोन भी देखे हे, मोर ख्याल से जोन ईमानदारी से बोलही, जेमन देखे फिल्म ला, सब तारीफ करे हे, दिल से सब तारीफ करे हे, है ना। आजे कई झन मन आए रहिस हे, ओमन तारीफ करे, "भैया, पिक्चर आपकी बहुत अच्छी बनी थी, पर पब्लिक ही नहीं आई।" हाँ, पब्लिक नहीं आई, तो हमन का कर डरबो जी, सही बात है। पिक्चर हम बना सकते हैं, अच्छा, पब्लिक के मया दुलार के बिल्कुल, बिल्कुल। और सब चीज़ में निर्माता मन के भी एक बजट होथे, एक ये होथे कि वो अपन बजट में ही ओमन काम कर सकथे। ओतका, जतका बजट है, ते हिसाब के एडवर्टीजमेंट करथे, वो हिसाब से फिल्म ला बनाथे, है ना। तो कोनो 2 करोड़ के फिल्म बनाथे, कोनो 30 लाख के फिल्म बनाथे। तो मैं ह जतका फिल्म बनाता हूँ, बहुत छोटे बजट के रहिथे। जी। शायद ओखर सेती, ओखर हिसाब से मोला जतका मया दुलार मिलथे, मैं खुश रहिथँव। जी। और मैं ह कोनो कहि देथे फ्लॉप हो गए, ओखर से दुखी नहीं रहँव। मैं अतके सबसे रिक्वेस्ट करता हूँ, भैया पिक्चर ला रिलीज होन दो और देख लो, देखे के बाद आप गाली बकव, बिल्कुल मोला स्वीकार है, देख लो, लेकिन पिक्चर ला एक बार देखो। जी, सही बात। और देखे के बाद गाली बकहू तो सर आंखों पे, हाँ। बिल्कुल, है ना, काबर कि आप गाली बकहू, आप बुराई निकालहू तो बुराई ल देख के हम सीखबो। सही बात। हम ओला बुरा नहीं मानन, पर पिक्चर ला रिलीज होन दो। एक बार देख लो आप मन, ओकर बाद जज बिल्कुल, आप लिखो और लिख दो, है ना, मोला बताओ सब कि मोला नहीं आए, तो मैं धीरे धीरे कोशिश करहूँ, सीखहूँ, नहीं बनही, ऐसे लगे धर ली जोन लगे, वाकई मोला नहीं आए, वो दिन छोड़ दूँ, जी। है ना, काम करे ल छोड़ दूँ, मैं का है। बहुत सुंदर विचार सर आप मन के, काबर कि कोई भी होथे संगवारी हो, हमेशा पुस्तक ला ओकर कवर से जज नहीं करे जाए। पहली अपन आओ सिनेमा घर, पिक्चर देखो, ओकर बाद जज करो। और सर कहते हैं कि जैसे कि पिक्चर आप मन ला खराब लगथे, कुछ कमी लगत हे, तो फीडबैक दो आप मन, ताकि आगे चल के आप मन ला भी पिक्चर संतोषजनक लगे। और सर मन हम कहे जाथे कि हमर फील्ड ऐसे, उम्र ऐसे कि हमेशा सीखे जाथे। तो सर बिल्कुल ये चीज़ ला स्वीकार करत हे। आप मन पिक्चर में कहाँ कमी लगथे, आप मन बताओ। तो संगवारी हो, पहले आप मन पिक्चर देखे ल आओ, जित्तू के दुल्हनिया लगत हे 25 जुलाई 2025 ले आपके जम्मो सिनेमा घर में, त भरपूर मया दुलार दो संगवारी हो। सबले पहले आप मन ला पिक्चर देखना है, फिर आप मन ला कुछ लगथे ओला बताना है। कैसे सर? बिल्कुल संगवारी हो, 25 जुलाई के हमर फिल्म आत है, आप मन आओ, देखो और देखे के बाद हमला बताओ कौन मेर हमर पिक्चर बने लागत है, कौन मेर कमजोर लगत है, हमला का करना चाहिए। काबर कि आप मन सुझाव दो तभे हम आगे बढ़ पाबो, बने बने फिल्म बना पाबो, अच्छा अच्छा काम कर पाबो। आप मन के सुझाव सर आंखों पर, मीडिया के भाई मन के, जतका सोशल मीडिया है, प्रिंट मीडिया है, सबो के, चाहे यूट्यूब हो, चाहे इंस्टाग्राम इन्फ्लुएंसर हो, सबके सहयोग के बिना हमन आगे नहीं बढ़ सकन, दर्शक के बिना आगे नहीं बढ़ सकन। दर्शक देखही त हमर फिल्म के इंडस्ट्री आगे बढ़ही, है ना। आप मन के सहयोग रही, मीडिया के सहयोग रही, त हमन घर घर तक पहुँच पाबो। जी सर। नहीं तो घर घर तक पहुँचबो तभो दर्शक ह टाकीज तक आही, नहीं ते आप मन के बिना और दर्शक के बिना हमर फिल्म अधूरा है। तो सबसे अनुरोध करत हन, 25 जुलाई के हमर फिल्म आवत है, आवो और मया दुलार दो, और कुछ हमर मन से गलती हो तेला जरूर बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद सर।